ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। 18वां लोकसभा के पहिली सत्र आज नवा चुने गे सांसद मन के शपथ ले के बाद शुरू होइस। प्रदेश के स्वास्थ्य कर्मचारी मन ह आज राज्य सरकार ले चर्चा के बाद अपन हड़ताल ला वापस ले बर सहमति दीन हे। अउ मुख्यमंत्री ह किहिन हे कि राज्य के मितानिन मन ला उंखर मानदेय हर महीना ऑनलाइन मिल जही। अब समाचार विस्तार ले। 18वां लोकसभा के पहिली सत्र आज नवा चुने गे सांसद मन के संसद सदस्य के रूप म शपथ ले के बाद शुरू होइस। लोकसभा के नेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शपथ लेवइया पहिली सदस्य रिहिन। प्रोटेम स्पीकर भर्तृहरि महताब ह श्री मोदी ला शपथ देवाइन। एखर बाद लोकसभा अध्यक्ष के चुनाव तक सदन के कार्यवाही चलाय म श्री महताब के मदद बर चुने गे अध्यक्ष ला पैनल के शपथ देवाय गीस। भाजपा सांसद राधामोहन सिंह अउ फग्गन सिंह कुलस्ते ह चेयरपर्सन पैनल के सदस्य के रूप म शपथ लीन। फिर कांग्रेस सांसद के सुरेश, डीएमके सांसद टीआर बालू अउ टीएमसी के सुदीप बंदोपाध्याय ह पैनल के सदस्य के रूप म शपथ नइ लीन। एखर बाद केंद्रीय मंत्री अमित शाह, राजनाथ सिंह, शिवराज सिंह चौहान, नितिन गडकरी, मनोहर लाल, पीयूष गोयल, जीतन राम मांझी, राजीव रंजन, डॉक्टर वीरेंद्र कुमार, किरेन रिजिजू, चिराग पासवान अउ दूसर सदस्य मन ह शपथ लीन। एखर पहिली आज बिहनिया प्रोटेम स्पीकर भर्तृहरि महताब ला राष्ट्रपति भवन म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह शपथ देवाइन। सत्र के दौरान नवा लोकसभा अध्यक्ष के चुनाव 26 जून के होही। एखर बाद राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह 27 जून के संसद के दूनों सदन के संयुक्त बैठका म बोलही। राज्यसभा के सत्र 27 जून ले शुरू होही। संसद सत्र अवइया महीना के 3 तारीख तक चलही। एखर पहिली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि 18वां लोकसभा के सत्र विकसित भारत के निर्माण के संकल्प के संग शुरू होवत हे। श्री मोदी ह किहिन कि उंखर सरकार देश के सेवा बर सरलग प्रयास करही। सत्र ले पहिली संसद के बाहिर मीडिया ला जानकारी देवत श्री मोदी ह किहिन कि सरकार चलाय बर बहुमत के जरूरत पड़थे, फेर देश ला चलाय बर आम लोगन के सहमति बहुते जरूरी हे। उंखर सरकार सबो झन ला साथ लेके अउ संविधान के पवित्रता ला राखत तेजी ले फैसला लेना चाहत हे। प्रदेश के स्वास्थ्य कर्मचारी मन ह आज राज्य सरकार ले चर्चा के बाद अपन हड़ताल ला वापिस ले बर सहमति दे दीन हे। खबर के मुताबिक, स्वास्थ्य कर्मचारी संघ डहार ले तीन सूत्रीय मांग ला लेके हड़ताल के घोषणा करे गे रिहिस। ये मांग म सामुदायिक स्वास्थ्य अधिकारी ला कार्य आधारित प्रोत्साहन राशि, 8 महीना के रुके वेतन अउ दूरस्थ ग्रामीण क्षेत्र म सुरक्षा देवाय जइसन मांग शामिल रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निर्देश म राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक ह संघ के प्रतिनिधि मंडल ले आज चर्चा करिन। शासन डहार ले बताय गिस कि सामुदायिक स्वास्थ्य अधिकारी मन के कार्य आधारित प्रोत्साहन राशि के भुगतान बर करीबन 44 करोड़ रुपया के राशि पहिलीच ले जिला मन ला जारी करे जा चुके हे। एखर अलावा दूसर मांग के संबंध म मुख्यालय स्तर म समिति बना के समय सीमा के अंदर परीक्षण कराए जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि राज्य के मितानिन मन ला उंखर मानदेय हर महीना बैंक खाता म ऑनलाइन मिल जही। मुख्यमंत्री ह एखर बर स्वास्थ्य विभाग ला निर्देश घलो जारी करिन हे। उंखर निर्देश के बाद स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह एखर घोषणा करत किहिन कि बहुते जल्दी मितानिन मन ला बैंक खाता म भुगतान मिले बर लग जाही। श्री जायसवाल ह किहिन कि एखर शुरुआत मुख्यमंत्री के हाथ ले होही। खाद्य सुरक्षा प्रबंधन, जमाखोरी अउ सट्टाबाजी ला रोके बर केंद्र ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के थोक अउ खुदरा व्यापारी मन ऊपर गेहूं के भंडारण बर सीमा तय करे हे। नई दिल्ली म खाद्य अउ सार्वजनिक वितरण विभाग के सचिव संजीव चोपड़ा ह किहिन कि व्यापारी अउ थोक विक्रेता मन बर ये सीमा 3000 टन होही। खुदरा विक्रेता मन के हरेक प्रतिष्ठान बर ये सीमा 10 टन अउ उंखर डिपो बर 3000 टन होही। श्री चोपड़ा ह यहू किहिन कि ये सीमा 31 मार्च 2025 तक लागू रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बलौदाबाजार कलेक्टर दीपक सोनी अउ पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह आज संयुक्त रूप ले प्रेस वार्ता करिन। ओमन ह पाछू दिन बलौदाबाजार म होए आगजनी के घटना के बाद जारी कार्रवाई के जानकारी दिन अउ बतइन कि ओ घटना म करीबन 12 करोड़ रुपया के नुकसान होए हे। एमा संयुक्त जिला कार्यालय भवन, जिला पंचायत कार्यालय, जिला निर्वाचन कार्यालय, तहसील अउ पंजीयन कार्यालय, वाहन, उपकरण अउ फर्नीचर ला नुकसान पहुंचाए गे हे। गाड़ी मन ला होए नुकसान बर बीमा कंपनी मन ले पइसा देवाए जात हे, जेमा ले अभी तक सात-आठ गाड़ी के मालिक मन ला पइसा मिल गे हावय अउ करीबन 23 ठन मामला बांचे हे। उहें, जिला कलेक्टर ह बतइन कि घटना ले पीड़ित लोगन बर शारीरिक, मानसिक स्वास्थ्य ला बने करे बर राहत समिति घलो बनाए गे हावय। दस्तावेज क्षति बर घलो टीम बनाए गे हावय। पुलिस, आबकारी, जिला योजना अउ सांख्यिकी विभाग म दस्तावेज पुनर्निर्माण के काम घलो शुरू हो गे हे। कानून व्यवस्था ठीक करे बर सरलग बइठका करे जावत हे। अभी तक चैम्बर ऑफ कॉमर्स के संग दूसर संगठन अउ पेट्रोल पंप संचालक मन के संग बइठका करके सीसीटीवी कैमरा लगवाए बर केहे गे हे। ओमन बतइन कि जिला स्तर के सोशल मीडिया मॉनिटरिंग टीम घलो बनाए गे हे, जउन ह 24 घंटा निगरानी करत हे। भड़काऊ पोस्ट ऊपर कार्रवाई करे जावत हे। एकरे संग शांति समिति के बइठका लेके शांति व्यवस्था बनाए बर निर्देश दे गे हावय। उहें, पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह बतइन कि ए घटना ला लेके अभी तक 138 लोगन ला हिरासत म ले गे हावय। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आरएसएस, के पांचवा सरसंघचालक स्वर्गीय सुदर्शन जी के सुरता म काली रईपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म व्याख्यान माला के आयोजन करे गीस। एखर विषय रिहिस भारतीय परिवार व्यवस्था की शक्ति। एमा मुख्य वक्ता के रूप म संघ के सरकार्यवाह रामदत्त चक्रधर शामिल होइन। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ आरएसएस के मध्य क्षेत्र संघचालक पूर्णेन्दु सक्सेना संघरा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आरएसएस, के पदाधिकारी अउ दूसर लोगन शामिल होइन। सुकमा अउ बीजापुर जिला के सरहदी इलाका टेकलगुड़ेम म माओवादी मन डहार ले आईईडी ब्लास्ट के घटना म शहीद होए कोरबा बटालियन के जवान आर विष्णु अउ शैलेंद्र कुमार ला आज बस्तर म आखिरी सलामी दे गीस। एखर बाद जवान मन के पार्थिव शरीर ला उंखर गृह जिला तिरुवनंतपुरम अउ कानपुर बर रवाना कर दे गीस। ए मौका म चित्रकोट विधायक विनायक गोयल, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा, अतिरिक्त पुलिस महानिरीक्षक विवेकानंद सिन्हा संघरा दूसर अधिकारी मन मौजूद रिहीन। खबर के मुताबिक, काली 23 जून के जगरगुंडा क्षेत्र के सिलगेर ले टेकलगुड़ेम जाय के रद्दा म जवान मन ला ले जावत ट्रक ला निशाना बनावत आईईडी विस्फोट करे रिहीन। ए विस्फोट म दू झन जवान के मौकाच म मौत हो गीस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले के अउ आकाशीय बिजली गिरे के आशंका हे। मौसम विभाग के अनुसार एक ठन द्रोणिका दक्षिण राजस्थान ले दक्षिण छत्तीसगढ़ तक बने हे, जेकरे संग ऊपरी हवा के एक ठन चक्रवाती घेरा दक्षिण छत्तीसगढ़ के ऊपर बने हे। एखर असर ले प्रदेश म 26 जून ले जादा ले जादा जगह म हल्का बरसा होए के संभावना हे। संगे संग मध्य अउ दक्षिण छत्तीसगढ़ के एक दू जगह म भारी बरसा हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। 18वां लोकसभा के पहिली सत्र आज नवा चुने गे सांसद मन के शपथ ले के बाद शुरू होइस। प्रदेश के स्वास्थ्य कर्मचारी मन ह आज राज्य सरकार ले चर्चा के बाद अपन हड़ताल ला वापस ले बर सहमति दे दीन हे। अउ मुख्यमंत्री ह किहिन हे कि राज्य के मितानिन मन ला उंखर मानदेय हर महीना ऑनलाइन मिल जही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।